मनी लॉन्ड्रिंग अउ कोयला म लेवी वसूली के मामला म ईडी ह सीएम के उप सचिव सौम्या चौरसिया ल तीसरा बार कोर्ट म करिस पेश। विशेष न्यायाधीश अजय सिंह राजपूत के अदालत म चलत हे मामला के सुनवाई। कोर्ट ह सौम्या ल 5 दिन तक न्यायिक रिमांड म भेजिस जेल। बस्तर म हल्का बारिश होए ले धान खरीदी होइस प्रभावित। खरीदी केंद्र ले सैकड़ों किसान ल भेजे गइस वापिस। शुरुआती दौर म किसान नइ पहुंचत रहिन केंद्र। काफी दिन बाद किसान केंद्र के तरफ करिस रुख, लेकिन बदलत मौसम ह किसान अउ केंद्र के बढ़ाइस मुसीबत। बलरामपुर समाज कल्याण विभाग के बड़े लापरवाही आइस आघू। रायपुर म अंतर्राष्ट्रीय दिव्यांग दिवस म आयोजित पुरस्कार वितरण सम्मान समारोह म शामिल होए गए चंदौरा ग्राम पंचायत के घुटरापारा निवासी हिरवा कोड़ाकू कार्यक्रम के बाद ले हे गुम। रायपुर सिटी कोतवाली थाना म मामला हे दर्ज। बलौदाबाजार के दतरेंगी अउ बम्हनी के आसपास के रेत खदान म अवैध रेत खनन अउ भंडारण के विरुद्ध प्रशासन ह करिस सख्त कार्रवाई। कार्रवाई के दौरान दू चेन माउंटेन जेसीबी सहित कुल 16 वाहन करिस जब्त। वाहन मालिक मन ऊपर नियमानुसार जुर्माना के करे गइस कार्रवाई। बलरामपुर पुलिस ह 1 लाख के इनामी नक्सली अउ सहयोगी के संग करिस गिरफ्तार। पुलिस अधीक्षक मोहित गर्ग ह मामला के खुलासा करत बताइस के इनामी नक्सली रामचंद यादव टीपीसी के हे सदस्य। एकर खिलाफ छत्तीसगढ़, झारखंड म लगभग आधा दर्जन ले ज्यादा गंभीर मामला हे पंजीबद्ध। दुर्ग हाईवे पेट्रोलिंग के सूझबूझ ले एक ट्रक चालक के बांचिस जान। सड़क म लहरात ट्रक के पीछा कर पुलिस वाला ह बचाइस जान। चलत ट्रक म चालक ल आइस पैरालिसिस अटैक, स्टीयरिंग म लटके रहिस ड्राइवर। टीम ह तत्काल चालक ल पहुंचाइस अस्पताल, टलिस एक बड़का हादसा। राजधानी रायपुर म नगर निगम के अमला ल कारोबारी मन के भारी विरोध के करना परिस सामना। मंगलवार के एक व्यापारी के हंगामा के बाद बुधवार के भी मरीन ड्राइव के ठेला दुकान वाला मन जमके हंगामा कर निगम कर्मी मन के करिस विरोध। राजनांदगांव के खैरागढ़ छुईखदान गंडई जिला के बाजार अतरिया स्थित छत्तीसगढ़ राज्य ग्रामीण बैंक के शाखा म डकैती के होइस नाकाम कोशिश। बैंक के पाछू दीवार तोड़ के कैश निकाल ले जाए म अज्ञात व्यक्ति होइस असफल। शिकायत म खैरागढ़ पुलिस मामला के करत हे जांच। अउ कवर्धा के कुकदूर थाना क्षेत्र अंतर्गत पोलमी गांव तीर बीते रात होइस दर्दनाक सड़क हादसा। मौका म युवक के होइस मौत। पोलमी निवासी ईश्वर श्याम अपन बहन के साथ कुकदूर ले जावत रहिस अपन गांव। एही दौरान सामने ले आवत तेज रफ्तार ट्रक ह बाइक ल लिहिस चपेट म।